नमस्ते, प्रणाम, राधे राधे। आई जाए एगो प्यारा सा गीत लेके आइल बानी। अच्छा लगी तो प्लीज लाइक सब्सक्राइब शेयर करब जा और कमेंट में बताए जा कि हमार गीत रहुआ सबके कैसा लागल बा। उम्मीद करतनी अच्छा लगी तो आई जा सुनल जाओ। नदिया किनारे सिर की उपजी गईले हो चला सखी सिर की चिरे हो चला सखी सिर की चिरे कैसे में चली सखी सिर की चिरे हो हाजू अहे सजना लोगवा हो आजू अहे सजना लोगवा हो एक बने गईली दूसरा बने हो तीसर बनावा भेटाई गईले हो तीसर बनावा भेटाई गईले हो चला सुभावा हमारा देशे हो चला सुभावा हमारा देशे हो कैसे में चली प्रभु जी रौरा देशे जी आमा बिना रहबी कैसे जी चाची बिना रहबी कैसे जी भाभी बिना रहबी कैसे जी कैसे में चली प्रभु जी रौरा देशे जी दीदी बिना रहबी कैसे जी भैया बिना रहबी कैसे जी मचिया बैठला हमारो यामा बाड़ी हो उनु के आमा कहिया हो अपना आमा के बिसारी दिहा हो अपना आमा के बिसारी दिहा हो मचिया बैठला घरवा चाची बाड़ी हो उनु के चाची कहिया हो अपना चाची के बिसारी दिहा हो अपना चाची के बिसारी दिहा हो राम रसोईया करत हमार भाभी बाड़ी हो उनो के भाभी कहिया हो अपना भाभी के भुलाई जइहा हो अपना भाभी के भुलाई जइहा हो पढ़त लिखत हमारो दीदी बाड़ी हो उनु के दीदी कहिया हो अपना दीदी के भुलाई जइहा हो अपना दीदी के भुलाई जइहा हो तासावा खेलता हमारो बबुआ बाणे हो उनु के भैया कहिया हो अपना भैया के भुलाई जइहा हो अपना भैया के बिसारी दिहा हो अपना आमा के बिसारी